हमारे बिहार के वासी जितने भी हैं वो इस पर्व में चाहे वो जितना का नुकसान हो या जो भी फायदा हो या घाटा हो वो आने के लिए अपने घर पे व्याकुल रहते हैं। छठी मैया के कृपा ऐसा होला, बाजिन के भी पुत्र खिलावे के सौभाग्य प्राप्त होला और आस्था के महापर्व यही से नइखे कहल गए। और भोजपुरी में सबसे अगर कोनो गीत पॉपुलर बा, कोनो गायक या कोनो गायिका के हर जगह सुनाई देवे वाला, गुंज सुनाई देवे वाला, तो हमारा समझ से एगो श्रद्धा सिन्हा, पवन भैया, कल्पना दीदी, ऐसा ही एक दुगो चुनिंदा कलाकार वालों जो कि छठ स्पेशल जाना जाला। श्रद्धा सिन्हा जी के एगो गाना आठ ही काठ के कोठरिया हो दीनानाथ, रूप छान लागल के बाद आठा ही काठ के कोठरिया हो दीनानाथ, रूप छान लागल के बाद आठा ही काठ के कोठरिया हो दीनानाथ, रूप छान लागल के बाद आठा ही काठ के कोठरिया हो दीनानाथ, रूप छान लागल के बाद ताही ऊपरा चढ़ी बैठी हो दीनानाथ, बाझिन के बरबा धइले चादरा हटाई जब देखले हो दीनानाथ, कमन संकट पड़लो तोहार चादरा उघारी जब देखले हो दीनानाथ, कमन संकट पड़लो तोहार पुत्र संकट पड़लो मोरा हे दीनानाथ, एही से के बरवा धइले
सुमन सुरीला जी रख लो उठा के जोर ढेर बारम सा जेकरा कर कमल द्वारा है छठ मैया के गाना में अनेकों रुपया पुरस्कार छठी मैया के कृपा हमेशा बनल रहे। जय माता दी। एगो आउ गौले रहली त वो सुनावा चादरा उघारी जब देखले हो दीनानाथ कवन संकट पड़ल तोहार चादरा उठाई बाबा, देखला हो दीनानाथ, कौन सा डोला तोहार। कवि जी हम बगली ऐसा बनवैले बनी कि अपन आदमी रुपया रखी त मिलबे ना करी गरे रुपया रख कार्तिक वीडियो अर्जुन भैया जे करे पोस्टर पे लोगो लागल बा हमनी सब कलाकार के पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक बहुत बहुत धन्यवाद। हृदय विशाल कवि जी जेकरा द्वारा बहुत सारा रुपया पुरस्कार और आशीर्वाद अभिनंदन प्रणाम। भगवान के कृपा हमेशा रवा हित में होखे और वह हर गीत सहित में लिखत रहे। जय छठी मैया। टाइम निकाल के हु